पालागी भैया। अरे छोटे, तैं ह एती कहाँ आए हस रे? ए खेत ला साफ सफाई करे बर आए रहेंव भैया। ए साल का का धान बोवत हस रे छोटे? का धान ला कहाँ भैया, अभी तो कहीं बीजहा उजहा नइ मिले हवय, एक आध दिन दुकान में जाके पता करूँ। तुमन का धान लगात हव तेमा? अरे छोटे, ए साल धान नइ बोहूँ कहत हँव भाई, ए साल अउ कहीं नवा फसल करहूँ कहत हँव। धान वान नइ बोअस त अउ काला बोबे गा भैया? अरे मैं ए साल ना बिस्कुट बोहूँ कहत हँव। अरे बिस्कुट मन के घलो बीजहा आथे ना? अरे छोटे, ते कौन से दुनिया म रहत हस, आजकल सबके बीजहा आथे। अब बिस्कुट के बीजहा तें ह कहाँ ले लाए हस गा? अरे छोटे, मैं ह मोर ससुराल ले लाए हँव सब बिस्कुट के बीजहा, उहाँ सब बिस्कुट के बीजहा मिल जथे। सही कहत हस भैया तेहा। हाँ छोटे, अउ पार्ले बिस्कुट ला ओमन बेच के ना भारी पइसा कमाथे, अउ ओमन ना हमेशा पार्ले बिस्कुट के थरहा देथे अउ उहीच ला लगाथे। हाँ सही तो कहत हस भैया, महू ला पतंजलि बिस्कुट के बीजहा मिल जही का तोर करा? अरे पतंजलि किथस तेहा, उहाँ तोला सबो बिस्कुट के बीजहा मिल जही, यहाँ तक के तोला टोस के घलोक बीजहा मिल जही उहाँ। एक बात बताओं छोटे तोला, का हे ना, धान के रेट ह तो कम हो जाथे, ये सरकार ह ना ऊपर नीचे कर देथे धान के रेट ला, फेर ना पार्ले बिस्कुट के रेट ह ना कोनो दुकान में जा तोला एकेच रही, 5च रुपया मिलही तोला, चाहे कोई भी दुकान में जा। सही कहत हस भैया तेहा। का हे ने छोटे, भूपेश कका के कोई ठिकाना नइ हे, धान के रेट ला कभी भी बढ़ा देथे अउ कभी भी कम कर देथे। तेकर सेती मैं ना ए साल धान नइ बोआंव कहत हँव। सुन ना भैया, महू ला एक आध बोरी पतंजलि बिस्कुट के बीजहा देवा देना। ठीक हे ना छोटे, अब पानी कांजी तो गिरे ल धर ले हे, कले चलबो तोर दुनों ससुरार बीजहा लाए बर, सबो बिस्कुट के बीजहा ल धर के लाबो उहाँ ले।